घणी आयूं कारीगर जी कटाई ना मंजूर साण बिस्मिल्लाह बरकत बाग ऐं बुस्तान सिंध अंब आमा आम ॿिया अंबार लई अरज़ान सिंध छा घणे ॻाए सघे अल्लाह जा एहसान सिंध दौर की दरिया हकन पर मोतबर मेरान सिंध हिकु ऊचो आहे जबल जो बर्फ भरियल आए जे केतिरनि चोटनि का चोटी पन उन जी पाए जे मींहं बदिरां बर्फ सां छेड़े मछेड़े छाए जे मान सरवर डंड आहे तंहिं अंदरि मेरान सिंध ते मजा टोड़े चकर पोथो लहे लद्दाख में ओए गिलगित में गिड़े कश्मीर काबुल शाह में पंज नद वठ पंज ॿियूं गरजन नदियूं गुस्ताख में ते मजा भरे ॾियो भरे थो बाग भर मेरान सिंध पर वकड़ खाई वई साओ सॻोरो सेक में मैल वधघट मैल अरिड़हं सौ सरासर डेक में हिकु तिखो ॿियो ताज़ी तार थी जा मै करे थो मेघ में अॼु बि ताज़ी तार थी उथ ॾियो उतर मेरान सिंध सुनी गिरदाब जा आहिनि चवे नाहिनि सभु संदसि बंदर जवां बंद टोड़े हंध ॿोड़े रंध जोड़े थो नवां वीर विग वक़्त सिर भोर भर मेरान सिंध उन ते शाखनि शेर कई आली अजब आबाद क्या के अञा आबाद आहिनि के बिना बर्बाद थिया के विया पिसण के विसरी के अञा किन यादि पिया केतिरी अली बंदर भंगो पारी नगर मेरान सिंध।